प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। नइ आहे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही ते नारी मन बर पति देव होता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। तो देवलोक के राजा इंद्र राज करत हे, देवता मन भगवान अमृत पिया दिन, अब अमृत पिया दिन तब भजन ल नइ करतिन गा। भगवान अमरत्व के प्रदान दे दे, अमृत पिया दिन, देवता मन ल अमर बना दिन, लेकिन भजन ल भुला गे। अउ जम्मो देवता मई लोगन के नाचा देखे में झपा गे। अब नाचा देखथे तेला मार परथे, हाँ? ते नाचा करवा ना, तोर गांव के मन झगरा नइ करही, दूसरा गांव के झगरा करही। कोनो चीज मिले त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेलथे। फेर झगरा होही त मैं बता दे, हाँ? वो प्रभाव हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता मन हा नाचा देखे में समय बिता दिन, भगवान अमृत पिया रही तेला भुला गे, अउ जम्मो देवता अप्सरा मन के नाचा देखत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, कामदेव त जोकड़, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हु हु, ये दे। ये हा हा, वो हु हु, ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे हो, नाचा देखत देवता मन गा। नाचे मन मोरा, मगन तिगरा धीरी धीरी, नाच धीरी नृत्य चलत हे। मोजरा दे लगे देवता मन, भाई डांसर मन मोजरा देथे, नाचा देखे ल जाथे ते पैसा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन ला मोजरा पैसा नहीं, तहन दूसरा डांसर आगे, पीछे मोजरा पावे दुख ही कहे। वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करे हे, घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, ओला मोजरा दे लग गे, ये देवता मन ह नाचा देखे में समय बिता दिन। अब एक राक्षस रहथे, तपस्या में लीन होगे को। अजी तारकासुर जी, तारकासुर जी, तपस्या में लीन होगे ब्रह्मा देव को, जय हो। ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो तारकासुर नाम के राक्षस रहथे, ब्रह्मा के आराधना करे लग गे। ब्रह्मा प्रकट होगे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। कहे लगे महाराज, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे हव बेटा, मांग वरदान। त मोला एके वरदान दे। कइसे? शंकर जी हे नी, मोला वरदान दे बर देत हस महाराज, लेकिन एके वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक वरदान दे, मैं मरों झन। ब्रह्मा कथे, अरे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते हा मरथे, हे नी? हाँ, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे? इहाँ बड़े बड़े मर गे ते, त मरी जाहूं गा? कथे, हव, इहाँ जनम लेथे ते मरथे रे, त मोला मरना हे ना? कथे, हव, त एक वरदान दे महाराज, जब मोला मरना हे नी, त अलवा जलवा के हाथ में झन मरों, त काकर हाथ में? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में। प्रेम से बोल, ये दिल देखना, वो अंते देखा। कथा ओमन ल नइ देखे हो, कथा में ध्यान रहा, अंते नहीं। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला मरना हे ना महाराज, त एके झन के हाथ में मरों, काकर? शंकर जी के बेटा होय तेकर हाथ में। ब्रह्मा कथे, ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। ब्रह्मा अंतर ध्यान होगे अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मई लोगन नइ आय, मई लोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरों नहीं। कइसे? सती माता जल के राख होगे, मइके में जाके। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मैं मरों नहीं, मतलब देवता मन ला मैं मारूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस तारकासुर। अजी देवालोक में, देवालोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर देवलोक में आक्रमण कर दिस, देवता मन नाचा देखत रहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन नाचा देखत हे, गजब पिटाई पीटिस दादा। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते? कथे, हाँ, अउ नाचा देखबे, अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। जम्मो देवता ल इंद्रासन ले खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। चाहे देवता हो, मानव हो, चाहे दानव हो, चाहे कोई भी जीव हो, करम ल बिगाड़ डारे नहीं, त भगवान ओकर सजा देथे ददा। भले देवता मन अमृत पी डारे, हाँ, मरत भले नहीं, लेकिन मारही त पीरा त खाबे। कइसे? अमृत पी डारे हे ते मरे भले नहीं, लेकिन मारही त पीरा खाबे नहीं। पिरई थोरे बंद हो जाही त अमृत पी डारे हे ते। कइसे? गजब पिटाई पीटी, देवता मन ला इंद्रासन ले खेद दिस अउ गद्दी में बइठ गे राक्षस। देवता मन कथे कोन हे यार अलकरहा मारथे ते? कथे एकर नाव तारकासुर हे भइया। तेकर मरना काकर हाथ में हे? कथे ब्रह्मा वरदान दे हे जी। चलो ब्रह्मा कर। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे। अउ ब्रह्मा कर पहुंचिस तब ब्रह्मा लोग लइका बनात रहा। कहाँ जात हस? घर जात हस हो? ले, ले जा। अब लइका धरे, कइसे करबे दाई? रात भी होत हे, नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आही? आही? अउ नहीं आही, सोच ले, जमानत लेत होते। अब मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंसथे। है नी? ले आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। तारकासुर के मार में देवता मन भागे लग गे अउ जम्मो पहुंचिस ब्रह्मा करा, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आए, दई के पेट में आथे का? धुनमटिया म ददा के पेट में आ। ओकर बबा नहीं बाँचे, मरी जही, मैं बता दे। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के, हाँ? अउ हमीच मन ल थोरे जी, हमन ल ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, मइनसे मन के 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल का। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। अब कइसे एक्के दिखथे रे, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा जुड़वा लइका दू ठन 10 महीना में। कइसे? अउ कुकुर के छे ठन भोरहा मत रखे। हाँ, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी के, अउ मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथा। है नी, मुर्गी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कती चउर ला बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एक एक झन बेटा हे तिहाँ त चउर दे नी सकत हे, राशन नी जुड़त हे, अउ 150-150 कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंच गे, ब्रह्मा ल पांव परिन देवता मन, त्राहि माम प्रभो। कथे, का होगे जी? कथे, वो तो मारत हे गा। कथे, कोन हे ते? वरदान दे हे ते ह। तारकासुर जी? कथे, हव। काबर? नाचा देखेन तेकर बर। अच्छा बनिस कि ब्रह्मा, नाचा देखहू दो कहा हो, अमृत पिए हो। कइसे? देवता हो, करम ल बिगाड़ डारे। त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे महाराज। कथे, वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, अउ दूसरा के हाथ में नी मरे। देवता मन मुड़ी ल धर डारिन गा। शंकर जी के बेटा, अउ ओकर घरवाली त मइके में जाके मर गे, सती हा। सती मइके में जाके मर गे, जे जादा दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा, ते मन त अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ल छोड़ के आ हो। अउ कई झन माता मन के आदत रथे, शादी हो घलोक आगे नहीं, त वो अपन मइके के मया म भुला गे हो। पति ऊपर मया नहीं हे, हमर माँ, हमर माँ, या। कन्यादान दई ददा कर दिस त जम्मो बोझा हा पति ऊपर आगे। अउ गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। त कई झन माता मन के आदत हे, हमर माँ, हमर माँ, बोलेरो ले हे ते हमर माँ घर, अउ तोर दई घर ले हे, तोर बर ले हे दुख ही, दूसरा चीज में डिंगरई मारबे। कहाँ कहाँ दे दिस हे, हमर माँ घर बड़े जान घर हे कहाथे या। अरे तोर भाग में रही तइसन मिले हे का? कन्यादान कर दिस दई ददा, त जम्मो बोझा ह पति ऊपर आगे, अउ पति जइसे जीवन बिताथे तइसने तोला समय बिताना हे। त कई झन माता मन के आदत आथे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, हो जाओ ददा। तोला हमर इज्जते नी करबे त काबर रबे, तोर दई घर रबे जा। अउ तलाक होथे अउ काय। त गा, ये दे 5 महीना होत हम पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक हो गे वो। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस गा, एक हफ्ता हो रहिस हे, एक हफ्ता होइस हे, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, एक हफ्ता नहीं नहाई ते माईलोगन ला कते राखी हो बसौना ला। आई नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी म सुमति नइ रहे, गिरस्ती चलही? त सुमति राखो, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती म आनंद आथे। सुंदर, ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, ओकर मरना काकर हाथ में हे? कथे, बताएंव का जी? हाँ, शंकर जी के ओकर बेटा होही नहीं, तेकरे हाथ में मरही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं त कइसे? हमन मार खाबोन बइहा, कहा देवता मन। कोई तो उपाय बता महाराज। कथे, एके ठन उपाय हे, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही, जाव। त चल न गा तहूँ। कथे, मैं नइ जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना लइका च बने फुरसत नहीं। अब हमीच मन ल थोरे जी, सब ला टेटका, घिरिया, मेचका, वेचका सब। वो जतका जीव हे, सब ला ब्रह्मा बनाथे। एकर सेती विधाता कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, तुमन जाव, तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। भगवान शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना, वो सांप निकले हे। अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप, अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पीपीटी में सुत के बता ते। हमन मरहा सांप सन नइ सुत सकन, हजार मुड़ी के सांप में सुते ल सकही? अब भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नइ सुते, अइसे देखतेच रथे। गणेश आथे 11 दिन बर, ओला देखबे, लिप लाप करथे का? 9 दिन बर दुर्गा माता ही, वो अइसे कर रहे। कइसे? ओमन आँखी वाँखी नइ मूंदे, फेर वो सुरहुती तिहार के दिन गाना बनाए हे दोकहा मन। तब गौरा सूते मोर गौरी सूते, ते सूत, फरा रोटी खाव मारो दा। देवी देवता सूतही गा। एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते। बजनिया भले सूतही, बाजा सूतही? वो गाना ल कोन बनाए हे? दोकहा ल खोजत हंव मैं। जइसे पाबे तइसे बना देबे। बाजा सूते वो बजनिया सूत, बजनिया भले सूतही, बाजा नइ सूते। अब ये ढोलक कतिस 10 बज गे भइया, मैं सुतत हंव कतिस, त ढोलक वाला काला बजाही एला? अउ बाजा ल कतको झन बजा, बाजहीच का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नइ सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। कइसे? त लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी के एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करे वो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ले निया लगड़ दे का, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते हिया। वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भइया आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे, मुड़ायल गए देखत रहिबे। कमा धमा रबिया खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ उसने गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने च बहिनी, हमरो छुछुआत ही नइ आहे कही। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हेर तो कथे, जा न उंकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नइ जानस। अरे हेर न वो, संगा साथी म बइठे ल लागथे, अउ हेरी दिही त अउ सूत जथे। खाए ल नइ देस या, कथे लइका ह रोवत हे नइ देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते। ओला खाए चला नइ देना हे तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति बचा दिस जूठा प्रसादी, उही महाप्रसादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के जूठा प्रसादी महाप्रसादी। हव, उमे ते हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाए, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला महाराज तो किहिस दई, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा। अई नहीं, आजकल तो अइसा समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत ह, त ओला थोरे मारबे, वो तो छीना पाप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ बीमारी मइनसेच बर आहे, अउ दूसरा जीव बर नइ आहे कोरोना। हमर गांव देखेन भइया, हमन क्वारंटाइन में राखे रहिन सब ला, अउ झिल्ली में दे भात लगा।